बोलो, बोलो। ब्लॉग। बोलो। आज अच्छा करत हे। दो, दो। बाकी दिन आधा। बोलिस ना एकदम चाइनीज भाषा। इंजो, मंजो, इंजो, इच्छे की। कैसे मोर बोलई तोला बड़ ही लगथे, चिढ़ लगथे। नहीं बोलो आज। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में संगवारी हो। जैसे कि आप मन मोर आँखी में आंसू देखत हो, तो अभी अंदर नहानी ला ना पोतत रहे हूँ। आज ना मतलब कम से कम 10 बार मोर दोनों आँखी में घुस गिस होही। अरे काय कहते मोला, मोर बोलई तोला जे कब के पानी मारे ल कहा था, मारत नहीं है, मजाक करे वही मासन, अई बर्तन धोवत हे। त का कहते मोर बोलई तोला बड़ ही लगथे, चिढ़ लगथे, नहीं बोलो आज के बाद कहते। अभी देख कैमरा ल करूँ ना तो बोलही। माँ, ए माँ, ए दे जय जोहार करना हो संगवारी मन ला। जय जोहार संगवारी। देखे बोल दिस ना। हाँ, संगवारी मन संग बोले हैं ना। बोलेस ना, मोरे डाहर ला देख के बोलेस नहीं। मैं कैमरा ला देख के बोले हूँ। मोरे डाहर ला देख के बोलेस कि नहीं? है ना संगवारी है। मोरे डाहर ला देख के तो बोलेस। हाला नहीं देखो। ये गलत बात है। एकर मतलब थोड़ी ते मोरे डाहर ला भी देख के बोले ना, तो बाद में उल्टी दिखी ना। संगवारी मन ला पूछ ले। आँखी ला बड़ा आंसू निकलत हे, देख सकत हो, कहच लगत हे आँखी ह। दो तीन बार आँखी में घुसे, पाँच छः बार आँखी में घुस गए। कहच एकदम लल्लू लल्लू थोड़ी दिखा रहा हूँ, देखो आँखी ला। पता नहीं फोकस लिस कि नहीं लिस, मैं बैक कैमरा से बनाता हूँ, तेकर वजह से जानो नहीं ज़्यादा। गज्जू सन मिला के थों आप मन ला ना का करत हे देखथन, पीछे डाहर ला लिपत हे, मैं अंदर ला लिपत रहे हूँ। तभी देख के आथन कते कन पहुँचे खस्सू ह। ए डाहन तो लिप डर रहे हैं ऊपर डाहन, अभी कुछ नहीं बोलो। कार्य प्रगति पर है संगवारी हो, देखो ये खिड़की ल कोन पोंथी बे? कौन सा खिड़की? वो दे बे। एला? ऊपर ही सलमान न रे। ओला, ओला। ए डाहन के। एला कहाँ के? दोनों ला। ऊपर ही सलमान न रे। करे ल देबे, रुके ला। पहली नीचे नीचे करथस करे। वो नियम रहा है भाई। कते ह नियम रही? वो हदे। एमा चढ़। नहीं चढ़ सकूँ। कैसे नहीं चढ़ सकबे? रुक ना, मैं जब वो घोड़ी से चढ़ सकत हूँ, ते कैसे नहीं चढ़ सकस? इसके रुक ना, अलग सीट मन ला नहीं मारे हस। मेरे को पहले ये दीवार को करने दो। सीट मन ला कैसे नहीं मारे हस ता? सीट ला मारे नहीं किसे। कौन है किसे? ऊपर। हाँ, तब ठीक है। त ये मन ला मारबे। एक एक कन घास के मारना यार। एक एक कन घास के मारना यार। कैसे करथस यार तहूँ? सिखाए लगथे यार तोला हर बात ला यार। रहन दे। वाह, सही कहा तो खसू। रहन दे। शक्ति इंटरप्राइजेस, नंदिनी रोड, भिलाई। आ जाओ। ओ, पता नहीं बिन जबरन के प्रमोशन हो आज नहीं छटकात हूँ भाई, देखिए, एक बूंद नहीं। आँखी में भी छटकिस हे, देखा ना। तोर आँखी में छटके, मोर में छटके का देख। तोर में नहीं छटकिस ते बात अलग है। अब बीच में आँखी में छटकिस हे दे। तो तोर गलती ते तीन काबर हस। वाह। खसू ते ओढ़ आन ली बैठ के लिपट हस। नहीं, देख पहली कति कन छटका डरे तेला, रात कन के देख हाथ दे। अभी तो ऊपर लगे। हैं? ऊपर चढ़ के लिपे लगेगा ओला। आज चढ़े नहीं। ओढ़ा नाम रही तो इसमें ये ऊपर नहीं हम रह कर। हमरा जी गा, लेकिन एमा चढ़बे। ऊपर ऊपर करबे भाई कहीं। अरे खस्से में चढ़बे त हमरा जी आराम से। नहीं, ऊपर ऊपर कर देबे। आलसी राम से आ चढ़ता नहीं। बिकट आलसी टूरा चढ़े नहीं, देखना, सज्जम चढ़तिस त हमरा आ जातिस आराम से। त दे ऊपर ला करबे, ऊपर ला करबे, कहे खस्सू। हमर बात ला सुन के ऋषि भाई निकल गई। लड़ाई उड़ाई थोड़ी होगी, ठीक है। एक जने ह 10 घंटा ला भी हो गए, ओ डहान कतनो मिनट के हो गए, मैं आ गया हूँ। अभी तक एकर बर्तन नहीं धोआ है। दिन रात सपना सजाऊं। कुमुदनी हो। कौन है? डोंगरगांव तरफ कौन सा गांव पड़थे 15 किलोमीटर के अंदर में? काला देखथस जी? खड़ा है का? वाह, तबीयत खराब है, कुरकुरे मंगात रहे लइका मन ले। ओ, उही हरे। अरे, इहे मंगात रहिस, तेला कहत हूँ जी। तुलसी चौरा नया बनान संगवारी, दाई करन ना। पहले एकन छोटे वाले रहिस। कौन? पूरी डिश हो गए, का कथों वो? आरुग ना पतला आवाज आप मन सुनो, आरुग पतला आवाज। इंछे करथे एकदम, चाइनीज भाषा में गोठियाथे दीदी, ना वो? लेकिन हम दिखो नहीं वो, चाइनीज भाषा में गोठियाथस का, कहाँ भागत हस अभी, है ना? ले बोल तो एकाध ठन। जय जोहार संगवारी हो कह तो। बोल ना। वाह, जय जोहार बोले में का है? अभी बूता चलत हे संगवारी हो। देखे, बोलिस ना। टाइम नहीं। बोलिस ना एकदम चाइनीज भाषा। इंजो, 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 की। ते काबर हाँसत हस? ते अपन बर्तन धो ना। ते काबर देखत हस? त मैं हाँसत हस। तो वाह, देख भी नहीं सके अब आदमी। हैं? बोल ना। देख तो इधर गुस्सा गुस्सा में। देख ना। ये कुमुदनी। देख तो, देख तो। ये। राइट। अभी मैं नहाने ल पोतत हँव संगवारी, जिहाँ मैं आ हूँ, ये दे सबो तरफ हो गे हे। थोड़ा से का बात हे, अच्छा, यहाँ पर कंप्लीट हो गे। अभी मोर बाचे रहिस हे, एक तरफ ला पोत डरे मैं, ऊपर डाल ले, देख सकत हो, ऊपर हो गे, नीचे हो गे। ये मन अभी सुखाए नहीं ना, तो उतना कलर नहीं पकड़त हे, थोड़ा सा ना तेलहा तेलहा टाइप के, ओकरे वजह से कलर अलग लगत हे। अभी सिर्फ ये पार बचे हे, ये दे, ऊपर ला देखत हो सफेद, ये तरफ बस बचे हे, तो एला बस पोतना हे। ओकर बाद फिर मैं जाहूँ गज्जू तरफ, गज्जू तरफ के नीचे जो हिस्सा हे, ते वाले हिस्सा ल मोला पोतना हे। तो बस जल्दी जल्दी कंप्लीट करथन अउ चलथन वही तरफ। ये हमर जज हमर मन के साथ में हे अउ गज्जू के बारे में बताही किस टाइप से लिपत पोतत हे। तो जज साहिबा, आप बताएं कैसा गज्जू काम कर रहे हैं? आज अच्छा करत हे। बाकी दिन आधा अधूरा। आधा अधूरा के मतलब, सॉरी संगवारी। लगा के काम करत हे बढ़िया। अउ जैसे कि बाकी दिन के मुकाबला हमन बात करन कि बाकी दिन किसे टाइप से बिना मन लगाए काम करत रहिस गज्जू। बताइए संगवारी मन ला, बताओ आप मन। रीजन बता दे ओकरो। आन दिन ना। हाँ। हाँ, हाँ। मस्ती, हाँ, आधा मस्ती करे, आधा लिपे। हाँ। अउ ब्लॉग व्लॉग बनाए। बोलो, बोलो। ब्लॉग। बोलो, बोलो बनाए कथे। Blog, blog. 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 वो भी ब्लॉग हो गया। ब्लॉग, ब्लॉग। नहीं कहूँगी। एक बार, एक बार। ब्लॉग। हाँ, वही थी मतलब। हाँ, तो आज के जिस विषय में हमन बात करत रहेन, कुमरदहिन जी, कि मतलब आपके भतीजा जी किसे टाइप से काम करत हे, आप मन बताते हो, थोड़ा से बता डरे हो। बाकी अभी के जो ओकर लिपई पोतई हे, हमन थोड़ा संगवारी ल दिखाना चाहत हन, तो आपके साथ संग चल के हमन दिखाबो कि इस टाइप से काम करत हे, तो आप मन का बोलहू? एक नंबर। बढ़िया करत हे। मस्त। कहीं पे नहीं, जैसे कि आप मन हा परसों हमन दोनों भाई मिल के करत रहेन, अउ आप मन आके एकदम मतलब जज करत रहे हो कि एक कन छूटे हो, कन छूटे, ऐसे टाइप के कुछ आप मन बैकग्राउंड म्यूजिक की पे ना डाले, मैं डाल दूँ भाई। हाँ, तो यदि कोई छूटे उटे हे, आप मन देख के बतावा थोड़ा से। वाह, वो तो जानबूझ के छोड़े ना, हमरा हाथ में। वो खिड़की छूटे हे। जानबूझ के छोड़े ना, कहा ये खिड़की ल कहा संगवारी हो, छूटे हुए, देखो कलर अलग दिखत हे, तो ओला कहात हे। अउ आप मन के नजर में जतिक के नहीं लिपे, ततिक के छटकाथे। ये चीजें हमन, हमर जो आरके सीजी ब्लॉग वाले न्यूज़ हे, वो बताना चाहत रहिस हे, बट एक जज के जरूरत रहिस हमन ला, तो वो आपके मुंह से सुनना चाहत रहेन, आपके, काबर कि आप मन हाई कोर्ट के जज हरो। अंधियार हो गए, कुछ रे चनका हो जाई, तो हमला किसे कतेकन अंधियार होय तो तोला खिसियाबेच करही, नहीं करबे तब वो खिसियाही तोला। थोड़ा चनका हो। ये हमर किचन के खिड़की संगवारी, जो किचन देखथो ना आप मन, जे कना माँ के इहे बनाथो, का बोलथो ओला? रेसिपी वाला वीडियो बनाथन, वही वाला किचन हरे, देख सकत हो। ये खिड़की हरे, ये खिड़की हमेशा बंद रहथे। और एकर सामने ये घर हवे, यही कन माँ मन खड़े, ये हमर पीछे वाले दरवाजा, ये दरवाजा का तुम्हें दीवार। इधर डबल मार दे, तेल है ना ओकर। कते? करिया करिया दिखा। जैसे कि जज आप मन देखे हो, अपन राय बताइस हे, पूरा न्यूज़ वाले बन गए हो आज। 5 मिनट और लग जाएगी रे। लगबेच करी, पीछू हे, अभी आगू बाँचे हे, और ख़त्म होती आगे। माँ, मतलब जज, आप बताएं कि का बोलना चाहत रहे, भुला गया हूँ थोड़ा सा। जाने दे, ऊपर में चल, माँ चल। काला? ऊपर में अभी बाहर, ऊपर बचे मोर, एक कनिक बस बचे हे। और गज्जू करत ना अभी। ए डहना कटाथे ना, वो तो हुआं आ जा नहीं रहा। ए डहना आ जा, बाद में और मार देबे। हाँ, उसका कटाथस रे। हाँ, खसू। त एके झन कंजर लगथे। मैं कइसे करथों? वाह। वाह। दिन एके झने करे, बगड़ा बगड़ा सन पोटा थे। तें सिलाई करत रथस, ठीक हे? दाई अंदर म खुसरे रथे दीप, त बहिरी म थोड़े मारथस, अंदरे म रहे रथस। फिर भी कोई गोठियाए बर रथो। वाह। वो अकेल्लाचपन होइस ना, ए आथे त ए चाय चाय। हमर जय जय। मतलब बात है, मतलब हाँ, हाँ, इधर देख के बोलिए, इधर देख के बोलिए। हाँ जी, बताइए। मोर बाप है मला का खात हस तें? सौंफ। आ करके दिखा। एवन। हाँ, अइसे बोले कर। सौंफ कथे सीधा, राधा सौंफ अलग होथे, एवन अलग होथे, हम सुपारी रथे। चलो गा भाई के डब्बा धर के आए लगी मोली डहन, मोला खिसियावत हे। तो संगवारी हो, आज के हमर नॉर्मल व्लॉग कइसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। वीडियो में अगर नया होहू तो चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू, एकर से अच्छा अच्छा वीडियो लाए के कोशिश करहूँ। आप मन कमेंट करके बताया करो संगवारी कि आप मन ला कइसन टाइप के वीडियो चाहिए। मैं कोशिश करहूँ कि वैसे ही वीडियो ला सकूँ ताकि आप मन भरपूर आनंद ले सको, आप मन के मनोरंजन हो सके। अउ संगवारी, अभी हमर मन के काम पूरा हो गे, काबर जो हमर मन के वाइट सीमेंट हमन लाए रहेन पोते बर, वो खतम हो चुके हे, तो ओकर सेती अब संगवारी हो पारी हे हमर मन के सोए के, काबर कि 1 बज गे हे रात के। अउ आप मन ला पता होही कि हमन अतना ही देर तक पोतई करथन गज्जो में। आज तो माँ भी जागत हे। तो आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, तो कमेंट करके जरूर बताहू। जइसन वीडियो चाहिए रही, जिस टाइप के आप मन वीडियो चाहत हो, वो वीडियो चाहिए तो बताहू। तो संगवारी हो, दाल भात चुर गे, अउ आज के कहानी हमर मन के पूर गे।